जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म प्रदेश के खबर म आगू बाढ़बो। सबले पहिली बात करबो कोरिया जिला के बैकुंठपुर ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत कटकोना के बसोर जाति के लोगन शासकीय भूमि म कब्जा करे हे, जेमा अहिबरन बसोर बताइन कि ओमन 20 साल ले ए शासकीय भूमि म कब्जा करके लगातार खेती करथे, जेकर पट्टा बनवाए के खातिर कई बार ग्राम पंचायत म आवेदन प्रस्तुत करे रहिन, फेर आज तक पट्टा नइ बन पाए हे। पंचायत प्रतिनिधि अउ पटवारी मन आश्वासन देहे रहिन हे कि पट्टा बन जही, फेर अब तक ले पट्टा नइ मिले हे, जेकर ले ओमन ल काफी कठिनाई के सामना करे ल पड़त हे। जब हमर रिपोर्टर राम लखन यादव ह सचिव राम सकल कुशवाहा मेर बाइट लेहे बर गइस, त सचिव ह कैमरा म बोले से साफ इनकार कर दिहिस अउ बोलिस कि जमीन म काबिज करवइया मन बसोर जाति के हे, ये मन आदिवासी नइ हे, जेकर से पट्टा ह नइ बन पाए हे। कब से काबिज है आप लोग इसमें? बहुत दिन से। कितना दिन से, कै साल से? 10 साल, 12 साल, 15 साल, 20 साल। 20 साल। 20-25 साल ले ज्यादा हो। जमीन के पट्टा नहीं बना है। पट्टा के लिए आवेदन लगाए थे? हाँ, आवेदन नहीं लगाए साहब, आवेदन लगाए थे साहब। आवेदन लगाए हो? हाँ, लगाए हैं साहब, पर इसका पट्टा नहीं मिल पाया है। पूरा देते हैं। मिलबे नहीं किया है साहब। नहीं करते हैं तो का करें? कौन नहीं करता है? यही लोगन सब कोई। पटवारी लोग। हाँ, सरपंच, सचिव। बोला, बोला। ये है कि आवेदन लगाए हो, मेरे को कोई सुनाई नहीं हो रहा है। काहे का आवेदन लगाए हैं? जमीन के। कहाँ है जमीन? कटकोना, ये कटकोना पंचायत में है। तो क्या शासकीय भूमि है? अब वही घर साहब जैसे दिख रहा है, खपरा वाला घर। अच्छा, अच्छा, नहीं, तो उसमें कब से काबिज हैं आप? वो कभी काबिज 25 साल से है।